संगवारी हो, सब्बो झन के नमस्कार अउ जय जोहार। त संगवारी हो, मैं हमर रबी फसल के कमाई ला देखाहूँ कहत हूँ। त अगर वीडियो अच्छा लागी त लाइक सब्सक्राइब करिहो अउ कमेंट करिहो। संगवारी हो, आज हम मिसायन धान ला, वो भी बड़ ढरसा मा, एकदम ज़्यादा ढरसा लागिस हमला। ए सीजन के लिए तो जानते हो कतेक मेहनत लागथे, कतेक किसे तेला, का का करके लागथे तेला सब तो जानत हो। त हम गाय गोरू ले घल बचे के लाए रथन अउ पानी उनी एगोट दिगोट सब चीज लाए रथे। अउ ए दिन के धान ला ज़्यादा देख रेख करना पड़थे संगवारी हो। अउ देखो तो लास्ट दिन किसे भैंसा खाई दे रहिस, पूरा एक कोना भर ला खतम कर दे रहिस। अउ रात के घलक पहरा करे जाना पड़े, लेकिन हम तो नहीं जान, हमर पिताजी जाए, ओकरे वही ठने रहे रात के। अउ बाद में तो नहीं जाए, काले कि ओ ठने सांप ऊप, ओ का कथे, केचुआ कथे कि का कथे, हमर अंग निंदा कथन, ते दे छोड़े रहिस। ओकर खेटियच करा, यानी कि खेटियच करा नहीं, खेटियच के तारी मा, ओकरे चलते नहीं जाए लइस। तो संगवारी हो, हमर धान तो एदे अतरे रहिस, पेरा मन ला देख सकत हो, एदे पेरा ला देख के अंदाजा लगे सकत हो कि कतेक धान निकलिस होही। संगवारी हो, मैं पेरेच ला नहीं देखाऊँ, वो धान ला घल देखाहूँ, जो कि हम पहन नहीं हैं घरे, अभी बेहरीच मा है, जेठन मिसान तेठन। अउ एती देखो, एदे नांगर मन ला छोड़ डाल के दिए हैं। अब बड़ दूर के नांगर एते ओ पहाड़ ऊपर के, अब का कथें, लोटान कथें कि का कथें, तेला मैं नहीं जानो। तो संगवारी हो, देखो, ये महीना के धान तो थोड़ा सा ज़्यादा कठिन म सकले पाथे, ऊपर से घाम घलक लागथे, अउ पेरा के जो धुआं उठथे, ते ज़्यादा कचमिच कचमिच करथे, खोजियाथे। तो उसने हो जरिस मोला मिसाय के टाइम म, तो थोड़ा सा मैं नहाए अउ फ्रेश होए, तब मोला अच्छा लागिस। अउ आज दू बार नहाए हूँ मैं, एक बार बिहान टाइम अउ एक बार धान मिसाए के बाद। तो संगवारी हो, ये दे है हमर धान, ये दे देखो, अतरे होया है। ये दे तिले देखो, थोड़ा सा नजदीक ले, ये दे में ना है। तो संगवारी हो, हमला हदरना नहीं है, जतक मिलिस ओतक मिलिस। अउ एला हम अभी नहीं पहनान है, पहनबो। कभी कोई ला हदरना नहीं चाहिए, काले कि जतक मिल रथे ओतक में खुश रहना चाहिए। तो हमला अतक मिला है तो बहुत मिला है। अतक कष्ट करे के बाद दिन अउ रात एक करके ये धान ला हम सकेल पाए हन। तो संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही तो लाइक सब्सक्राइब करो अउ कमेंट करो। तो मिलथन अगले वीडियो में।